મેં કાવ્ય મદનાણી भावनगर से स्वामी लीलाशाह वाणी में आपका हार्दिक स्वागत करता हूँ। आइए देखते हैं आज की वाणी। जय राम जी की। दिनांक 22 मार्च, स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है वैराग्य। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि वैराग्य का अर्थ है कि दुनिया के किसी भी पदार्थ में मन अथवा प्रीति न हो और न वासना ही रहे। ऐसा नहीं कि हाथ में कमंडल उठाएं, जटाएं रखवाएं, चोगा पहने तो उसे वैराग्यवान कहा जाएगा। अंतःकरण में यदि वासनाएं रही होंगी तो उसे वैराग्य नहीं कहा जाएगा। जयराम जी की। जिसका अज्ञान, कर्म और वासनाएं नाश हो जाती है, वह विदेह मुक्त हो जाता है, उसका फिर जन्म नहीं होता। जय राम जी की। तुम अच्छा संग करोगे और सुंदर पुस्तक पढ़ोगे तो तुम्हारे चरित्र सुधरेंगे और इस प्रकार तुम्हारा जीवन भी उच्च बनेगा। जय राम जी की। तारीख़ 22 मार्च, स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे वैराग। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त वैराग जी माना आहे त कंहिं बि दुनिया जे पदार्थ में मन या प्रीति न हुजे ऐं न का वासना ई रहे। ईअं न आहे त को हथ में करमंडल खणी, जटाऊं रखी, गगो पाए त उनखे वैरागवान चइबो। अंदरि में जे वासनाऊं रहियल हूंदियूं त उनखे वैरागवान न चइबो। जयराम जी की। जंहिंजो अज्ञान, कर्म ऐं वासनाऊं नाश थी वञनि थियूं, सो देह मुक्त थी वञे थो, जिन जो वरी जनम नथो थिए। जयराम जी की। तव्हां सुठो संग कंदा ऐं सुठा पुस्तक पढ़ंदा त तव्हांजो चरित्र सुधरंदो ऐं अहिड़ीअ तरह जीवन बि ऊच ठहंदो। जयराम जी की। ओ लीला शाह दया जो सागर, ओ लीला शाह दया जो सागर, ओ मुंहिंजो साईं दया जो सागर, ओ मुंहिंजो साईं दया जो सागर, ओ मूंखे भरे ॾींदो प्रेम जी गागर, ओ मूंखे भरे ॾींदो प्रेम जी गागर, हो जी हो। ओ लीला शाह दया जो सागर, ओ मूंखे भरे ॾींदो प्रेम जी गागर, ओ ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, ओ ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, मुंहिंजा सतगुर, ओ मुंहिंजा बाबल, ओ मुंहिंजा साईं, ओ मुंहिंजे साईं में अहिड़ो जादू, ओ मुंहिंजे साईं में अहिड़ो जादू, ओ लीला शाह में अहिड़ो जादू, ओ लीला शाह में अहिड़ो जादू।